भले कार सुबह मेहरान जे अंगण ते मेहमान असां वटि मौजूदु आहिनि डॉक्टर मुमताज़ भुट्टो, मोहसिन बबर, अमीर महंद्रो ऐं शफ़ी फ़क़ीर, जेके असां सां कचहरियूं जेके हलनि थियूं पियूं तमामु बहितरीन मौज़ू ऐं जेका सिंध जी सूरत हाल आहे, ताज़ी जेके ख़बरूं अचनि थियूं इलाही अफ़सोस वारियूं आहिनि। सदाई जेको मां चवंदी आहियां, पाण में सब्रु जेको आहे घणो पैदा कयो, ॿियनि जे लाइ बि सोचियो। हिन दुनिया में हिन धरती ते सिर्फ़ु तव्हांखे ई नाहे रहणो, उन्हनि खे बि रहणो आहे, उन्हनि जो बि हक़ आहे, तव्हांजो बि हक़ आहे। मिली करे जेको आहे सभु कुझु कयो त इंसान जेको सुकून सां रही थो सघे। इहे शयूं जेके तड़ तकड़ थी त वेंदियूं आहिनि, पर जेको उन जो असर पोइ थींदो आहे उहो सॼी उमिरि जेको आहे पछतावो जेको थींदो आहे लोहणो पइबो आहे। उन हवाले सां, राग जे हवाले सां जेको मां सवाल छॾियो हो, त राग जे ज़रिए अमुन खे कीअं जेको पहिरियों फैलाए वेंदो, हाणे उहो प्रोसेस आहे या न? मसलो छा आहे त राग जी बुनियादी ॻांढापे, प्यार, मोहबत ऐं सहप जे बुनियाद ते आहे। लिखियो वियो आहे संगीत, संगीत सुंग मां निकितो आहे। सूफ़ियुनि जो सुंग माना अठनि खां ॾह माण्हू, इहो हिकिड़ो सुंग थियो, सुंग मां निकितो संगीत। त संगीत सेखारे ई थो प्यार करणु, अदब करणु, इंसानियत खे परखणु। ऐं इहो ई संगीत जो पैमानो आहे जेका सूफ़ीअ जो तसवुफ़ आहे। मुंहिंजो तालुक दरगाह सूफ़ी शाह आहे जोग शरीफ सां आहे। मां 40 सालनि खां उते मुंहिंजी तरबियत थिए थी पई, मुंहिंजो हादी अताला सतारी साईं जन। ऐं ॾाढी अफ़सोसनाक ख़बर ॿुधी त जोग शरीफ़ जे पासे में हिन क़िस्म जा थियो आहे। हाणे इन जो को कारण इहो आहे त जिते नफ़्स सघो हूंदो उते कंहिं चङाई जी उमेद रखी नथी सघिजे। जेके नफ़्स जा जुज़ आहिनि, तव्हां जेकॾहिं मिर्च खाईंदो त ज़ाहिर उन जो ज़ाइको तव्हांखे मिठो कोन मिलंदो। लूण में कड़ाण आहे, खंड में मिठाण आहे। इहे सूफ़ीअ जो पैगाम आहे त हिक ॿिए खे क़बूल करणु ऐं सहप ऐं रवादारी तॾहिं ईंदी जॾहिं माण्हू पाण खे सुञाणे। 24 कलाक जेको हले थो उन में हिकिड़ो कलाम हू पाण सां मुखातिब थिए ऐं पाण खां पुछे त इन्हनि 23 कलाकनि में मूं छा कयो। जेकॾहिं हू पाण सुञाणे वियो त उनखे हराम, हलाल, सही ग़लत जी तमीज़ थी वेंदी। नंबर ॿियो त ही जेको फानीअ ॾे फनाइत जो सौदो कंदो उहो ख़ुदि ई फना थींदो, बल्कि ॿियनि खे बि कंदो। हाणे माण्हू जेके आहिनि, छो त असीं सिंधी माण्हू, बल्कि बरे सगीर जा हिंद ऐं सिंध जा जेके माण्हू आहियूं, उहो वैधानियत ऐं तसौफ़ जा क़ाइल आहियूं। असांजी मिटी जेका आहे उहो तसौफ़ में ॻोहियल आहे। हाणे असीं जेको आहे उहो फितरत जे मुखालिफ़ पिया वञूं। हिकिड़ा आहिनि मटीरियलिज़म वारा, ॿिया आहिनि मेडिटेशन वारा। असीं आहियूं रूहानियत वारा, उहे आहिनि मादियत वारा। मादियत वारा ॻोल्हे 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 थकी पिया आहिनि, हाणे हू सुकून जी तलाश में आहिनि। ऐं असीं हिते चांवरनि जी प्लेट खाई, दाल खाई, साईं असीं निंड खायूं करे था वठूं, हुननि खे कोन थी अचे। पर हाणे इहो आहे त हाणे असां वटि हिकिड़ो सूफ़ियुनि में बि जीअं त ॾिसो, पहिरीं जेकॾहिं वॾेरनि, उहे राज जा वॾेरा हूंदा, उहे सॼे ॻोठ जे न्याणियुनि खे, बचनि खे पंहिंजा बचा सम्झंदा। उन्हनि जे चहिरे खे बिगाड़ियो वियो, उन्हनि खे पाण पंहिंजे तरफ़ां करे पोइ उन्हनि खे पंहिंजी एजेंडा ॻाल्हायो। ईअं ई असांजे मौली साहिबनि सां जेको हींअर कयो, सभु मौली ख़राब कोन आहिनि, बिल्कुलु न आहिनि। इन्हनि ॻाल्हियुनि खे हाणे वरी ॾिसूं था त जंहिं ॻाइण जी तरफ़ थोरो वरी वञूं त जंहिं तरीक़े अमन जो पैगाम कीअं थींदो आहे, इहो बिल्कुलु अमन जो पैगाम आहे। असांखे पंहिंजे हादी जो इहो पैगाम आहे त जेका हाणे जे सूफ़ियुनि ॾे माण्हुनि जो लाड़ो आहे, सूफ़ी प्यार ॾियनि था, मोहबत ॾियनि था, त हाणे वरी ख़ुदि साख़्ता सूफ़ी पैदा थी विया आहिनि। हिकिड़ी ॻाल्हि इहा त हाणे उहे ॿोली ॻाल्हाइनि पिया जेको आज़म ख़ान ॻाल्हाई, मीअं यार मोहम्मद कलोड़े ॻाल्हाई या ॿियनि जाबरनि ॻाल्हाई, त सूफ़ी बाग़ी। भई सूफ़ी कंहिंजो बाग़ी आहे? बग़ावत कंहिंखां? कंहिंखां बग़ावत आहे? ज़ुल्म खां, ॾाढ खां, जबर खां, उनजो बग़ावत आहे न। त जेके हीरा ऐं कमज़ोर आहिनि उन्हनि जो सूफ़ी आम ई रहियो आहे। हे त 26,000 फुकरा जी शहादत, पंहिंजे सॼे ख़ानदान जी शहादत जो मफ़ूम इहो त कोन त बसि हाणे ठीकु आहे सूफ़ी बाग़ी आहे। इहा ॿोली जिन ॻाल्हाई अॼु बि उहा ॿोली ॻाल्हाई, सूफ़ी बाग़नि था शाम। सूफ़ी त बाग़ी आहे ई कोन्हे। सूफ़ी न शरीयत खे छॾियो आहे, न अलाह खे छॾियो आहे, न वेदांत खे, ऐं इंसानियत जो क़ाइल सूफ़ी खां वधीक ॿियो केरु आहे? उन जे करे वरी हाणे असां में अहिड़ा माण्हू पैदा कया आहिनि जेके पंहिंजा पंहिंजा तरीक़ा ऐजाद कंदा वरितनि। ऐं थी सघे थो अॻिते हली इहो वरी असां में गोपाल जे तरह अचे।
ॻाइण जी बिल्कुलु अलाह खे सुञाणण जे लाइ सभ खां पहिरीं बंदे खे सुञाणणो आहे जंहिं बंदे खे न सुञातो उहो यकीन अलाह खे सुञाणे कोन थो सघे ऐं उहो असांखे न भोले भुलायो आहे مرشد مدا ما منور عمل فقیر لگا رہی تے مرشد نور حقانی مرشد کعبہ مرشد قبلہ مرشد سرے سبحانی مکھ مرشد دا ماہ منور سونا مرشد شمع نورانی مرشد مالک مرشد مولا مرشد گنج موانی حمل میں کی ہر دم یا پل پل پاک پیشانی چند سٹوں ان روح جو تخلیق آئے پیش کیا تو ہادی میں کو سبق پڑھایا مرشد میں کو سبق پڑھایا ہادی میں کو سبق پڑھایا مرشد میں کو سبق پڑھایا ہادی میں کو سبق پڑھایا مرشد میں کو سبق پڑھایا کر تو اللہ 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 کر تو اللہ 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 سبحان اللہ سبحان اللہ نفس نے دھارا نظر جے آوے نفس نے دھارا نظر جے آوے نفس نے دھارا نظر جے آوے مار خبیس کو کھلا ہو سی بھلا مار خبیس کو کھلا ہو سی بھلا مرشد میں کو سبق پڑھایا ہادی میں کو سبق پڑھایا مرشد میں کو سبق پڑھایا ہادی میں کو سبق پڑھایا لوگ کریں دے جنس دلالی لوگ کریں دے جنس دلالی لوگ کریں دے جنس دلالی میں دلیاں دا دلا عشق دا دلا میں دلیاں دا دلا عشق دا دلا ہادی میں کو سبق پڑھایا ہادی میں کو سبق مرشد میں کو سبق پڑھایا نال نہ جلسی کوئی تھائی نال نہ جلسی کوئی تھائی ویسے قبر وچ کلا ٹھکر ٹھلا ویسے قبر وچ کلا ٹھکر ٹھلا ہادی میں کو سبق پڑھایا مرشد میں کو سبق سونے شفیع دے لار لگاون سونے شفیع دے لار لگاون آدھی شفیع دے لار لگاون بال کرے سی بھلا انشاءاللہ بال کرے سی بھلا انشاءاللہ آدھی میں کو سبق پڑھایا مالک میں کو سبق پڑھایا او آدھی میں کو سبق پڑھایا آدھی میں کو سبق پڑھایا کر تو اللہ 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 سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ سبحان مرشد میں کو سبق پڑھایا
बस तमाम बेहतरीन वाकई हकीकत है इंसान के वनो कब्र में अकेलो ही सब शय इत ही जो है रहजी वेंद औरतन के हवाले से मैडम अवा का पुछा औरतन के कें था ऐसो सिंध की तालीम के हवाले से उहे अगे हाली जो सिंध जला केड़ो किरदार अदा करे थी सगन औरतन लवाई चवंदस त माशाल्लाह तमाम सुठी तरक्की कई है शहर में बिल्कुल कई है पढ़ाई के लिहाज का पर मेजॉरिटी जेके असानी बाराड़ी में ते रहे वो अन्या भी पर जाब दिलास का पर हुनन हुनन पाण मन्याय हुआ हिंयर त दिसे तो सही त कुछ सालन का वठी हुनन पन हसीयत भी मनराई आ जेका उनके नडनी में दी भले वो पढ़ेलो हुयो या जॉब भी हुयो हुनन पन हसीयत मनराई और रही बाराड़ी जी त बाराड़ी जी औरत बहादुर राठी आ बिल्कुल आ ये ना त को वो कमजोर आ है या ठीक आ ने हर कें घर जो पंजो पंजो निजाम आ त मर्द जो रवैयो ते केड़ो आ है या ना है के घर में चंगो आ के घर में सही ना है पर औरत जो ते वडो किरदार आ है औरत उते बिल्कुल अगवान आ पने घर जी हां पने मिल्कियत जी माल जी बहराड़ी में जिकने दिसंदो सही जमींदारी के जिकने दिसंदो हार पे के जिकने दिसंदो तबे उते अगवान अगवान तो औरत ही आ है बिल्कुल घर जो रद्द पका है जानवर सार संभाल आ है हारियाणी हारी के मानी जे पहुंचाए थी वरी वो उते वने वरी उते वो मानी खाइंदो या कुछ रेडियो वगैरह बुधंदो तो वरी हर काइंदी या को बियो कमकार कंदी औरत जका है हुन जी रेशो जका दिसंदो पॉपुलेशन पॉइंट ऑफ व्यू काते वधी चुको आ हाने वो इत्रो हिस्सो बेकार त न वेंदो न अगर बेकार वे त सजी मुल्क जी जका इकॉनमी असा डाउन थी वदी हां शहरन में भी आ है नंढे वडे जॉब में औरतूं आहिनि घर जे कमकार में औरतूं आहिनि मर्द भी मेहनत कनि था वञनि था ज़ाहिर आहे उनखे बि सॼो सॼो ॾींहुं थो लॻी वञे पुठियां घर जेको आहे सा वॾी ॻाल्हि आहे घर जेकर बर्बादु थिया त मुआशरो बर्बादु थी वेंदो तंहिं करे बहितरीन जेको घर या बहितरीन जेको कुटुंब ठहे थो असांखे औरत करे थो उहा पोइ पढ़ियल हुजे या अनपढ़ियल हुजे अच्छा असांजा वॾा वॾा लीडर ॾिसो असांजा वॾा वॾा स्कॉलर ॾिसो अदीब शाइर ॾिसो उन्हनि जी माउ पढ़ियल लिखियल कोन बिल्कुल बिल्कुल पर हुननि खे एॾी ट्रेनिंग ॾिनी जो का पढ़ियल माउ बि न थी सही सही बिल्कुल अवां इन खे कीअं था ॾिसो चेंज जेको आहे असां पंहिंजी सिंध वारी सोसाइटी में ॾिसूं था त असां एक्सेप्ट नथा करे सघूं पर एजुकेशन जेका आहे औरतूं उन में अञा बि पोइ थियनि उन्हनि जे हवाले सां असांजा जेका मर्द आहिनि उहे चेंज जेको एक्सेप्ट छो नथा कनि असांजी सोसाइटी जो औरत जे हवाले सां ख़ासि तौर ते ऐं सिंध में बि ओवरऑल असां ॾिसूं था त तब्दीली हूअं बि जेका पॉज़िटिव तब्दीली हूंदी आहे इहो उनमें टाइम वठंदी आहे कल्चर जॾहिं चेंज थींदा आहिनि त उहे टाइम वठंदा आहिनि वक़्तु वठंदा आहिनि रेजिस्टेंस वधीक तव्हां तारीख़ खणी ॾिसो जिथे बि तब्दीली कंहिं बि आलिम आंदी आहे कंहिं पैगम्बर आंदी आहे असांजे नबी करीम जॾहिं तब्दीली आंदी पई पंहिंजे वक़्त में त केॾो ॾुखियो वक़्तु गुज़रियो हो बिल्कुलु छा छा न थियो हो इहे सॼी तारीख़ भरी पई आहे इन खां अलावा असांजे ॿिए समाज में ॿियनि दुनिया जे मुल्कनि में जिथे बि माण्हू तब्दीली जो पैगाम खणी हलिया आहिनि ऐं समाज जी बहितरी जो पैगाम खणी हलिया आहिनि उन्हनि जे लाइ मसला थियनि सवलो को आइसक्रीम न आहे मखण न आहे त तव्हां वियो ऐं तव्हां चओ तब्दीली अची वञे ईअं न ईंदी बिल्कुलु रेजिस्टेंस ईंदो सही ऐं तव्हांजे थरकोल में जेको तव्हांजो तव्हां हुतां जा तर्जुमान आहियो ही जेको सिंध में मसलो हले थो थरकोल जे हवाले सां इनखे तव्हां छा चवंदा कीअं था ॾिसो ॾिसो पहिरीं ॻाल्हि त को अहिड़ो मसलो आहे न जेतिरो मीडिया हाइप क्रिएट कई आहे अच्छा ही ईअं कोन्हे थर जा समूरा माण्हू ऐं सिंध जा समूरा माण्हू तव्हां त पाण में साफ़ ई आहियो जी जी बिल्कुल तंहिंजे करे चवां पियो ख़बर आहे तंहिंजे करे मीडिया हाइप क्रिएट कई आहे पर इहो इशू माण्हुनि जो ख़दशा आहिनि ज़रूरु थर जा माण्हू थरपारकर जा माण्हू ऐं बाक़ी सॼी सिंध जा माण्हू जेके आहिनि उहे चाहिनि था इहो कोयलो निकिरे छाकाणि मुंहिंजी नज़र में मुंहिंजी पंहिंजी ज़ाती राय आहे मूंखे इख़्तिलाफ़ु करे सघिजे थो थर जी तरक़ी जो मॉडल कंहिं वटि आहे तकलीफ़ तव्हां सम्झो था त उते वाकई में न आहे तकलीफ़ त हींअर बि ताईं बि कंहिं कोन्हे न हिकिड़ो घर को लॾियो आहे न कंहिंखे उतां उथारे वियो आहे न कंहिंखे को ज़ोरी कंहिंजी ज़मीन फुरी वई आहे सभु जेको कानून मूजिबि कमु थिए पियो न कंहिं सां का ज़बरदस्ती कई वई आहे कंहिंखे बि बाह मां पकिड़े ईअं कॉलर मां बि छिके न आहे चयो त तव्हां हीअ तव्हां उथी वञो अहिड़ी कंहिंजी का बि ॻाल्हि न आहे पर ॾिसो किथे माण्हू रहनि था ॻोठ थिए थो रोड रस्ता ठहनि पिया तव्हां सिंध जे शहरनि में हलिया वञो काफ़ी हंधनि ते तजावज़ात खे हटायो छाजे कुझु ॿारनि जा ख़दशा आहिनि मिसगाइडेड असांजा आहिनि असांजा पंहिंजा जवाब ज़रूरु वठंदमि पर हिते वक़्तु जेको आहे साही जो थी वियो आहे साही ते हलूं था
بھلی کار صبح مہران چنگن تے سوال جو کما کیو تے احتجاج پو باقی چھو پیا تھن احتجاج تھیندا دنیا میں جتھے وڈا پروجیکٹ ہلندا ہیں جی ایں کچھ ڈیولپمنٹ تھیندی ہے تو احتجاج تھیندو ہے ایک نئی سائیں تے نہ پیو تھے پر جما پیو تے مانن جا کو خدشہ ہیں انہن کے خدشہ اسا تے اوندا سی طرح اسا چھا تھیندو صحیح اڑی قسم کا گال کون ہے ان ہی جو اسپیسیفک جے احتجاج دا گال پہ کیو ہتے نہ کہ گھر کے لڑائے پہ ونے ہاں نہ کہ تکلیف دینی ونے پئی نہ کہیں جا کو رہنی کرنی جا معاشی جگہ ذریعے وہ کھسے ون پہ کچھ بھی نہ اڑی قسم کی کا بھی شہ ہے ان کے خدشہ ہیں ان کے وہ دور کیا ون پہ ان سے گال بول ہلے پی امید ہے یہ مہنگا سب جا سب چاہن تھا اصا کے جابس ملنے ان کے جابس ملو بہن وہ چون تھا اسی ترقی سے سب چاہن تھا یہ کیئر بنایا تھا سوچا ہے پر بہتر تھی ان شاء اللہ کیا چاہوندا ہے ان گال تے موسم کی گال ان کے مختصر نہ کنٹینیو نیو ہی کندس تے پہلو دفعہ تھیو جو تھر میں ان قسم جی وڈی کا ڈیولپمنٹ تھئی ہے مانن جا نو تجربہ اساں ایل بی او ڈی جو پروجیکٹ تھو اتنے کنسلٹنٹ ہوا ان چو تو کو نقصان کو کا شے نہ تھی پر مان ڈھو تو ان وی تباہی آدھی سب کو سب شو تھوں چاہن تو نانگ جو کھادل نوڑی کھا ڈجن ان اعتبار اتنے بحال کرنا پہ جگہ گال چون تھا سائنسی طور سے صحیح ہے پر ان گال کے مان کے ریئلائز کرنا پہ تو یہ پانی جو تلا ٹھاؤں پہ وہ اوا کے نقصان کون ڈی اتنے اواں گوچر ہیں ان گوچرن کے جائے جدید ہلیا ویا تو ان مطلب یہ نہ ہے تو رڈوں بکریوں مال جو وہ سجو تاج ختم تھو تا گزر سفر جا وسیلہ ختم تھی ان کی جائے تک نئی شے ہوں جی ایترا تعداد میں چائنیز بیا مہنگا تو ظاہر ان کے کھیر بھی کھپے ان کے گوشت بھی کھپے ان کے بھی شروع کھپن تو یہ فطرت جو سلسلہ ہے وہ ہلو رہ پر جو فوک وزڈم سائنس بنی کے گدے گدے ہلانو پہ وہ اعتبار کی کمی انگریزی لفظ یوز تو مجبوری ہے کمیونیکیشن گیپ صحیح بالکل یہ ہر فیلڈ میں تاکہ کمیونیکیشن گیپ جو نظر ایندو پر پہلے جو ہے شاعر بھی آیا شاعری نہ بجھی نہ تھی نہ تو سکے ایکڑی شاعری تھی وے ان کا پوری ماں میڈم کے پاس ونو ہم کے او دماغ تے ٹھایا تھا شاعری جس نے یاد کیو سندھ دے ادب کی کتے تا دسو بنیادی طرح تے ماں ادیب تنا ہے آئی ایم ٹیچر ہاں جیسے ادب کی گال ہے تو ادب پر اج کل جو شاگرد ہے وہ پڑھنا کا ہٹی ویو سوائے سلیبس سے وہ ادب کے پڑھے ہی نتو نہ خیر تاں پنج جائے تے صحیح ہے یعنی ان کے یہ کر سکتا میں تو ہسٹری جی رہی ہے تو ادب ہسٹری جو لگا ہے ان کے پڑھ کنیکٹ کرے پوچھ صحیح جگہ جیسے تو جو سوال ہو سٹوڈنٹ جو جی تو مون تو اگمی تا ریکویسٹ کئی تو مجھے گھنو وقت یونیورسٹی میں گزری صحیح اتے جڑی مجھے ٹریننگ جڑو جمن ہی مجھے یونیورسٹی اتے ڈٹھو وائٹھو اتے جے سٹوڈنٹس کے ڈٹھ وڈا وڈا لیڈر ڈٹھا اوے جے کے سٹوڈنٹ پڑھندا سی اسمبلن میں ڈٹھا سی اوے ادیب شاعر پیدا تھیا صحیح اسا جے ماحول میں رہیا سی اتے ہی اسحاق سمج بیٹھا ہے امداد حسین یا سہرا ہے خیرم سا جعفری یا ان ماحول میں اسی رہیا سی تو ان کا بدھ اسان اسٹوڈنٹس تو ان کا بدھ اسان اسٹوڈنٹس بھی ہیں تو وہ بھی اسان سا اسان ساتھی رہا صحیح جکنے اسی ہویا سے جکنے تخلیقی ادب کا پرے ہوا سے اسان وٹ وری ریسرچ کم ہندو ہسٹری تے مکمل پانی جی مجھے پنجو سبجیکٹ صحیح امر سنگھ دے پنجو سبجیکٹ ٹیچر ہوندے تا کترو پان ما مطمئن آیو استاد کر استاد ہونے دے کترا مطمئن آیا بس ماں اتنی مطمئن آیا تو میں ایمانداری سے پڑھایا مکھے جو کو علم ہو ان لائے بھی جاکھوڑ کئی ان لائے پان کے پریپیئر کم اکارڈنگ ٹو سلیبس مو پانے اسٹوڈنٹس کو ڈنو کوشش کئی تے ان کے ماں دین دیے چاں دین دیے چاں تاکہ یہ سکھن پانی زندگی ماں کترا مطمئن آیا ساگیو یہ مجھے جو کو سلسلو آئے نا کراچی میں بھی آئے اچھا تمام یہ ماں نہ رکھیو آئے تو بھئی ہی بالکل پانی زندگی میں کترو مطمئن ہے زندگی میں ان کا بہت مطمئن ہے ماشاءاللہ کہ چند مانو ملندا ہے کہ پانی زندگی میں مطمئن ہے بالکل مطمئن ہے ساری زندگی ملی ہے اساں کے ان کے بہتر طریقے سے گزار جے ایمانداری سان ویلفیئر لائف سروس لائف پنجی فیملی جے لائے پنجے پنجی دھرتی لائے پنجے مان لائے گزار جے ان میں کوئی شک نہ ایکڑو ایکڑو پل تا جو زندگی جو جکو با ہے وہ بن جے لائے ہے بن جے لائے گزار صبح مہران میں چ کر کے لگو ڈڈو اٹس ا ویری گڈ ایکسپیرینس پنجو جڑے تا پروفیشنل سے ہٹی کرے گال بول کندا ہو تو ان جو ڈیفرنٹ ایکسپیرینس ہوندا ہے اواں کے صبح مران میں چیک کر کے لگو
तमाम सुठो लगो मां बेन प्रोग्राम मां हते आई आ हां भिटन में जीअं भटकी कंहिं पिरी पंहिंजे खे ॻोल्हियो आहे या भुठे जी राति में टहुका करे के मोर ॿोलियो आहे असीं पुड़था लुछूं फतकूं अज़ाबनि में अमीर आहियूं असांखे इश्क कंहिंजे ईअं रणन में यार रोलियो आहे एक्चुअली मूं तव्हांखे शायरी अयाज़ जी ॿुधाए पई त हीअ हुरखुर रहन बसेरन जी थी वेंदी साख सवेरन जी ओ शाल उकाबन सां अटका मां वाहर थी वाहेरन जी आ रात लड़ी हू अचणो आहे आ रात लड़ी हू अचणो आहे तूं छोड़ न पायल पेरन जी थी सारी सिंध अयाज़ नचे छा छिमछिम आंदई छेरन जी ऐं अयाज़ जो ही जेको ॾींहुं पियो मल्हाए वञे उन मुनाब सां तव्हां असांखे हिते घुरायो महिमान असांखे कयो त असांजे लाइ हिकिड़ो एज़ाज़ आहे पर हीउ जेको असांजो माहौल जे हवाले सां जेकियूं ॻाल्हियूं हलंदी वयूं त इहो रहियो ई न अव्हांखे सुबुह में रहण में अची करे कीअं लॻो तमामु सुठो महिमाननि कचहरी जेका हली तमामु बहितरीन हुई वेंदे वेंदे अव्हां खां गानो ज़रूरु जेको आहे ॿुधंदासीं आख़िर में वक़्तु जेको आहे पुॼाणी जो हिते थी वियो आहे सुभाणे जेको आहे नवनि महिमाननि सां गॾु ज़रूरु मौजूदु हूंदमि सुभाणे ताईं नाज़िया कुरैशी खे ॾींदा इजाज़त अलाह वाई जी बसंत जी रुत बे